बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप सब लोग? मैं हूं बाबर अली और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। आज संडे भी है और छुट्टी का दिन है, तो सब लोग संडे वाले दिन, ज़्यादातर छुट्टी वाले दिन जो है आराम करते हैं। तो आज मैं आप लोगों से थोड़ा सा मुझे टाइम मिला, मैंने कहा आप लोगों से एक वीडियो शेयर कर दूं। तो आज मैं आपको से एक ऐसी चीज़ के बारे में बात करने लगा हूं कि हम लोग अपनी ज़िंदगी के डेली रूटीन में हमारे लिए कुछ चीज़ें ऐसी होती हैं जो अहम होती हैं, लेकिन हम उन्हें नज़रअंदाज कर देते हैं, क्योंकि ज़िंदगी जो है इसको हमने खुद ही खुशगवार बनाना होता है और हम खुद ही इसको मायूसी की तरफ लेके जाते हैं। तो आइए आज की वीडियो की तरफ चलते हैं। आज मैं आपसे ये डिस्कस करने लगा हूँ कि हमारी ज़िंदगी में बहुत सी ऐसी चीज़ें होती हैं जो हमारे लिए बहुत अहमियत की हामिल होती हैं, लेकिन हमने उन्हें कभी भी तवज्जो नहीं दी, उनको कभी हमने ये देखा नहीं कि ये हमारे लिए कितनी अहमियत की हामिल है। देखें, ज़िंदगी जो है मुख्तलिफ़ साल होते हैं लोगों की ज़िंदगी के, और ये जो हमने कभी इस बात पे गौर किया है कि ये जो साल हैं ये किस तरह जो हैं क्रिएट होते हैं, किस तरह बनते हैं। हम लोग इतने जो परवान चढ़ते हैं तो कैसे जो है हमारी ज़िंदगी इस तरह होती है। तो जो साल होते हैं, कभी हमने इस बात पे गौर नहीं किया कि सेकंड से शुरू होते हैं, और जो सेकंड्स होते हैं एक सेकंड से, और सेकंड से मिनट बनते हैं, मिनट से घंटे, घंटों से दिन, दिन से हफ्ते, हफ्तों से महीने, और फिर महीनों से साल, और फिर आगे साल बढ़ते बढ़ते जितनी तक एक इंसान की ज़िंदगी होती है वहाँ तक उसका पहुँचते हैं साल। तो देखें, हम रोज़ दिन गुजारते हैं और हमारी ज़िंदगी में हमारे इर्द गिर्द मुख्तलिफ़ ऐसी चीज़ें होती हैं जो हमें फ़ायदा पहुंचा रही होती हैं, और हमने कभी भी उनकी तरफ गौर नहीं किया। ख्वाह वो हमारे रिश्ते हों, ख्वाह वो हमारे दोस्त हों, ख्वाह वो हमारी डेली इस्तेमाल की चीज़ें हों, तो हमने कभी उनकी तरफ गौर नहीं किया। लेकिन अगर हम गौर करें तो एक पेन जो कि एक बहुत ही हमने कभी उसकी तरफ गौर ही नहीं किया। एक स्टूडेंट की लाइफ हो, एक पेन जो है, अगर एग्जामिनेशन वाले दिन एक स्टूडेंट के पास पेन ना हो तो ख्वाह वो कितना ही लायक क्यों ना हो, कितना ही वो काबिल क्यों ना हो, उसके जहन में इल्म का मवाद कितना ही ज़्यादा क्यों ना हो, कभी आपने गौर किया है कि एग्ज़ाम वाले दिन कमरा इम्तिहान में वो बैठा हुआ है और उसके पास पेन नहीं है, तो बताएं उसकी वो जहानत, उसकी वो काबिलियत को इसको फ़ायदा पहुंचा सकेगी? ये एक पेन की अहमियत है। लेकिन कभी हमने गौर किया है कि वो कितना हमारे लिए अहमियत का हामिल है, कि अगर वो हमारे पास ना हो तो हम लोग क्या कर सकते हैं। उसके बाद मकैनिक की तरफ आ जाएं तो चाहे कितना ही बड़ा मकैनिक क्यों ना हो, उसके पास अपने मैकेनिकल इक्विपमेंट सामान ना हो, तो बताएं वो क्या कर सकता है? कोई उसकी वो काबिलियत उसे को फ़ायदा पहुंचा सकती है? ये छोटी छोटी चीज़ें हैं जिन्हें हम कभी गौर नहीं करते, हम इग्नोर कर देते हैं, लेकिन वो छोटी छोटी चीज़ें हमारे लिए बहुत अहमियत की हामिल होती हैं। इसलिए हमारे देखें, दोस्त हैं, हमारे रिलेटिव्स हैं, हमारे रिश्तेदार हैं, हमारे पेरेंट्स, बहन भाई, हमने उन्हें कभी अहमियत नहीं दी। हम हमेशा अपने ही सोचों में गुम रहते हैं, अपने ही आप की तरफ ध्यान करते हैं। कभी हमने उनकी तरफ ध्यान किया है? कभी हमने उन्हें टाइम देने की कोशिश की है? और जब वो रिश्ते हमसे दूर हो जाते हैं तो फिर हमें उस वक्त उनका एहसास होता है, लेकिन उस वक्त एहसास का कोई फ़ायदा नहीं होता। तो हम खुद ही ज़िंदगी को खुशगवार बना सकते हैं, क्योंकि एक अल्लामा इकबाल रहमतुल्लाह अलैह का शेर है कि ये जहाँ वही है तेरा जिसे तू करे पैदा, ये संगो खश नहीं जो तेरी निगाह में है। यानी कि जो हम लोग बाहर दुनिया या चीज़ें देखते हैं वो हमें कुछ फ़ायदा नहीं दे सकती, हमें वही चीज़ फ़ायदा दे सकती है जो हम अपने लिए क्रिएट करते हैं। सोचने की बात है कि हम अपने लिए कैसे क्रिएट जहान कर सकते हैं। तो उन्होंने जहान को क्रिएट करने का नहीं कहा, उन्होंने अपनी सोच को क्रिएट करने का कहा है कि अगर हम अपनी सोच को खुशगवार बनाएंगे तो हमें दुनिया में मौजूद हर चीज़ अच्छी लगेगी। अगर हम अपनी सोच को पॉजिटिव करेंगे तो हमें हर चीज़ ही अच्छी लगेगी, खुशनुमा लगेगी, खुशगवार लगेगी। ख्वाह वो मौसम की तब्दीलियाँ हों, ख्वाह उठते हैं, हमारे रिश्तेदार हो गए, हमारे पेरेंट्स हो गए, वो खुशगवार में लगेंगे। अगर हमारी जहन जो है वो नेगेटिविटी की तरफ जाएगा तो हमें हर एक चीज़ ही ऐसे लगेगी जैसे ये हमारे लिए नुकसानदेह है। हमें हर एक फ़र्द नुकसानदेह लगेगा कि ये मेरे लिए जो है ना मुखलिस नहीं है, ये मेरे लिए अच्छा नहीं सोचता। तो इस तरह फिर हम नेगेटिविटी की तरफ जाएंगे और नेगेटिविटी हमारे अंदर मायूसी क्रिएट कर देगी। तो हम हर एक चीज़ से मायूस हो जाएंगे, हम अपने काम से मायूस हो जाएंगे, हम अपने आप से मायूस हो जाएंगे। हम ये ज़हन में सोचेंगे कि मेरी ज़िंदगी का कोई मकसद नहीं है,
میں کیا کر رہا ہوں، میں نقصان کی طرف جا رہا ہوں، آگے میں کیا کروں گا۔ وقت جو ہے، وقت ایک بہت قیمتی چیز ہے، ہمیں وقت سے فائدہ اٹھانا چاہیے، کیونکہ وقت انسان کو نقصان نہیں پہنچاتا، بلکہ ہم لوگ خود ہیں جو اپنے آپ کو نقصان پہنچاتے ہیں۔ کیونکہ اگر ہم اپنے وقت کو اپنے کام کی طرف صرف کریں گے، اچھی گفتگو کی طرف صرف کریں گے، اچھے لوگوں میں بیٹھنے اٹھنے میں صرف کریں گے، تو ہمیں یہ وقت فائدہ پہنچا دے گا، اور یہی وقت اگر ہم اس کو ضائع کر دیں گے تو یہی وقت ہمارے لیے نقصان دہ ہو جائے گا۔ اور یہ اینڈ پہ ہم کہتے ہیں کہ وقت نے ہمارا ساتھ نہیں دیا، لیکن حقیقت یہ ہے کہ ہم لوگ خود اپنا ساتھ نہیں دے رہے ہوتے۔ تو آج میں نے میری گفتگو کا جو خلاصہ ہے وہ یہ ہے کہ اگر ہم اچھی سوچ سوچیں گے، اچھا خیال رکھیں گے، اچھی ہر چیز کو یہ دیکھیں گے کہ یہ میرے لیے بہت فائدہ مند ہے، چھوٹی چیزیں ہی انسان کو بلندیاں تک پہنچاتی ہیں۔ تو اس لیے پیچھے جا رہے ہیں، کیونکہ ہم نے اپنی چھوٹی چیزوں کو کبھی اہمیت نہیں دی۔ ہم لوگوں نے کبھی یہ نہیں سوچا کہ یہ میرے لیے کتنی اہم ہے، یہ میرے لیے کتنا مجھے فائدہ پہنچا سکتی ہے۔ دیکھ لیں آپ، وہ آپ کے شوز ہوں، آپ کے ڈریس ہوں، آپ کی رجسٹر، بیگ، جو بھی چیز ہم ڈیلی یوز کرتے ہیں، کبھی ہم نے یہ سوچا کہ جب وہ میرے پاس چیز نہیں ہوتی تو پھر میری کیا فیلنگز ہوتی ہیں۔ لیکن جب وہ ہمارے پاس چیز ہوتی ہے تو ہم نے کبھی اس کو سوچا ہی نہیں یہ ہمارے لیے کتنی اہم ہے۔ آپ اپنے شوز کی دیکھ لیں، اگر آپ کے پاس نہ ہوں، آپ کے ڈریس ہوں، آپ کی رجسٹر، بیگ، جو بھی چیز ہم ڈیلی یوز کرتے ہیں، کبھی ہم نے یہ سوچا کہ جب وہ میرے پاس چیز نہیں ہوتی تو پھر میری کیا فیلنگز ہوتی ہیں۔ لیکن جب وہ ہمارے پاس چیز ہوتی ہے تو ہم نے کبھی اس کو سوچا ہی نہیں یہ ہمارے لیے کتنی اہم ہے۔ آپ اپنے شوز کی دیکھ لیں، اگر آپ کے پاس نہ ہوں تو آپ لوگ کیا محسوس کریں گے؟ کیا آپ باہر جا سکیں گے؟ ایسے نہیں ہو سکتا۔ اسی لیے اپنی چھوٹی چیزوں کی قدر کریں، اور یہی چھوٹی چیزیں ہمیں ایک بہت باکمال انسان بنا سکتی ہیں۔ اور کبھی بھی مایوسی کی طرف نہ جائیں، کیونکہ مایوسی جو ہے وہ انسان کو اپنی کامیابیوں سے پیچھے ہٹا دیتی ہے، انسان کی خوبیوں کو پست کر دیتی ہے۔ مایوسی جو ہے وہ ایک گناہ ہے، مایوسی سے ہم لوگ کبھی بھی کامیابی اور کامرانی کا راستہ اختیار نہیں کر سکتے۔ اسی لیے ہمیشہ پازیٹیو رہیں، مثبت رہیں، کیونکہ ہر انسان جو ہے وہ بہت ہی اللہ تعالیٰ نے اس کو کسی مقصد کے لیے ہی تخلیق کیا ہے، تو بغیر مقصد کے ہم لوگ تخلیق نہیں ہوئے۔ تو اس لیے دوسروں کو فائدہ پہنچائیں، اپنے آپ کو فائدہ پہنچائیں، اپنے پیرنٹس کو خوش رکھیں، اپنے رشتہ داروں سے اچھا سلوک سے پیش آئیں، اپنے ارد گرد کے لوگوں سے اچھا سلوک سے پیش آئیں، کیونکہ ہر انسان کو اللہ تعالیٰ نے تخلیق کیا ہے، اور اس لیے ہمیں کسی بھی انسان کی دل آزاری نہیں کرنی چاہیے، اور کوئی بھی انسان جو ہے وہ فضول نہیں ہے۔ ہر انسان کسی مقصد کے لیے پیدا ہوا ہے، اور ہر انسان میں مختلف اللہ تعالیٰ نے خوبیاں رکھی ہیں۔ تو امید ہے آپ لوگوں کو میری یہ ویڈیو اچھی لگے گی۔ اب کیونکہ سردیاں بھی آنے والی ہیں، اسی لیے تھوڑا سا میں نے کہا چلیں دھوپ میں ایک ویڈیو بنا دیتے ہیں، اور آپ لوگوں نے اپنا بہت سارا خیال رکھنا ہے۔ اللہ تعالیٰ سب کو اپنی حفظ و امان میں رکھے۔ اللہ حافظ۔